नमस्कार प्रणाम गोड़ लागतनी भोजपुरिया समाज। हमार नाम बा अखंड प्रताप लोहड़ी, जो कि हमार भोजपुरिया सुरबात जो भोजपुरी के सबसे बड़ा रियलिटी शो आ रहा बा, ओकरा में हमार सिलेक्शन हो गई बा मेगा ऑडिशन खातिर। तो अपन प्यार दुलार आशीर्वाद बनाई जा। आज जल्द ही हमने के भोजपुरिया संगीत टीवी पे आ रहा बानी जा। जी हाँ, हमने के जल्द शनिवार और रविवार इस शो दिखावल जाए भोजपुरिया संगीत टीवी पर, और बिग मैजिक गंगा पे भी दिखावल जाए। तो आप देखल न भूलब जा, कहे कि जल्द ही टीवी पे आ रहा बा। हमने के मेगा ऑडिशन में सिलेक्शन हो गई बा। आप लोग के प्यार और आशीर्वाद सहयोग चाहिए, और वोटिंग खातिर आई जे कि आप लोग खातिर हम यूपी गाजीपुर जिला से बानी। आप लोग के वोटिंग करे के हुई, टाइम आई अब देवल जाई बतावल जी। तो वोटिंग करे के बाद, सहयोग करे के बाद, प्यार देवे के बाटे अपना भाई अखंड प्रताप लोहड़ी के। तो टीवी से देखल न भूलब जा भोजपुरिया संगीत टीवी। जय हिंद, जय भोजपुरिया समाज। रियलिटी शो के नाम बा भोजपुरिया सुरबाज के बनी सुर के ताज, जरा आवाज़ में होई दम वही बनी भोजपुरिया सुरबाज के ताज। जी हाँ, तो देखब ना भूलब जा। इस सिंगिंग के सबसे बड़ा रियलिटी शो बा भोजपुरी में। जय हिंद, जय भोजपुरिया समाज।